अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल अमीन। ईद उल फितर के इस मुबारक मौके पर हम आलम इस्लाम को और मिल्लत इस्लामिया पाकिस्तान के अवाम को मुबारकबाद पेश करते हैं और मेरी दुआ है कि आप सब लोगों की ज़िंदगियों में आपको बार बार ईदैन नसीब हो और आपकी हर रात और हर दिन खुशियों और इत्मीनान और सुकून से भरपूर हो। इस वक्त कोरोना वायरस की वबा की वजह से हमारा पूरा निज़ाम बेरंग, बेबू और बेजायका बन गया है और इस वबा की वजह से पाकिस्तान के अवाम के चेहरों पर वो मुस्कुराहटें देखने नहीं आ रही है जो कभी ईद के मौके पर हम देखते थे। लेकिन हम उम्मीद रखते हैं कि इंशाअल्लाह ताला इतने लोगों ने दुआएं की है और हमारी सोसाइटी में, हमारे मुल्क में बड़े अच्छे लोग, अल्लाह वाले लोग मौजूद है। इंशाअल्लाह ताला ये वबा ख़त्म हो जाएगी और दोबारा हमारी ज़िंदगी उसी नहज के साथ और उसी जोश और जज्बे के साथ इंशाअल्लाह ट्रैक पे आएगी। इस वक्त एक तो ईद से कबल कराची में जो PIA का हादिसा हुआ, पूरा पाकिस्तान इस पर दर्दमंद है और हम उन तमाम शहीदों की शहादतों की कबूलियत के लिए दुआगो हैं और उनके पसमानदगान के साथ इस्तिक़लाल का और उनके साथ हमदर्दी का ऐलान और इजहार कर रहे हैं। और हुकूमत पाकिस्तान, जिनके बारे में मैं इतना कहूँगा कि हमारा ये ख्याल था कि इतनी बड़ी गलती, और ये पहली नहीं है, मुसलसल है, कोई ना कोई आदमी तो ज़िम्मेदारी कबूल करेगा, लेकिन माशाअल्लाह किसी ने भी अब तक ज़िम्मेदारी कबूल नहीं की है। और जो इंक्वायरी रिपोर्ट के लिए मुद्दत भी मुकर्रर की गई है तो वो भी 3 महीने से ज़्यादा है, ताकि लोग अच्छी तरह भूल जाए और ये किस्सा फारीना बन जाए। लेकिन मुझे याद है कि जब गुज़श्ता हुकूमत में ट्रेन का हादसा हुआ तो वज़ीर आज़म साहब उस वक़्त कोई और था और जनाब इमरान खान साहब अपोजिशन में थे। उनका यही मुतालबा था कि रेलवे के वज़ीर को फौरी तौर पर इस्तीफ़ा देना चाहिए। इसलिए वज़ीर आज़म को चाहिए कि अपनी पुरानी तकरीरों को सुने कि उसने कौम के साथ क्या वादे किए थे, क्या ऐलानात किए थे, क्या कमिटमेंट किया था। अब 2 साल गुजर गए और इतने कम अरसे में वो पुराने तमाम तकारीर और ऐलानात और वादे भी भूल गए। इस वक्त बहुत अहम मसला हमारे कश्मीरी भाइयों का है। गुज़श्ता 10 महीनों से वहाँ लॉकडाउन है और कोरोना वायरस की इस वबा को भी इंडियन आर्मी ने एक असलहे के तौर पर इस्तेमाल किया और वहाँ इस वक्त भी इलाज मुआलजे की सहूलियात नहीं है। रमज़ान के महीने में भी वहाँ के अवाम और वहाँ के सियासी क़ियादतों पर हुकूमत की तरफ से जुल्म और जबर उसी तरह जारी रहा और ख़ास कर हमारे जो 2 कीमती भाई शहीद किए गए हैं उसकी जितनी भी मज़म्मत की जाए, लेकिन मैं पाकिस्तान की हुकूमत से मुतालबा करूँगा कि इस वक्त पाकिस्तान की हुकूमत की तरफ कश्मीरी कौम देख रही है तो ज़ुबानी कलामी साथ देने के बजाय और अल्फाज का सहारा लेने के बजाय अब वक्त आया है कि हम कश्मीर के आज़ादी के लिए एक वाज़ेह लाएअमल तरतीब दे और हालात का ये तकाज़ा है
کہ تمام سیاسی جماعتیں اور گورنمنٹ مل کر ایک نقطے پر اتفاق کرے کہ کشمیر کی آزادی اور اس کے علاوہ اور کچھ بھی نہیں، اس لیے کہ کشمیر تقسیم ہندوستان کا ایک نامکمل ایجنڈا ہے، اور جب تک کشمیر پاکستان کا حصہ نہیں بنتا اس وقت یہ ریجن ٹینشن اور جنگ کے شعلوں کے زد میں رہے گا۔ تو ہم اقوام متحدہ سے بھی مطالبہ کرتے ہیں کہ جس طرح ایکشن اقوام متحدہ نے مشرقی تیمور کے حوالے سے لیا تھا، جنوبی سوڈان کے حوالے سے لیا تھا، تو آخر کیا وجہ ہے کہ اقوام متحدہ اور سلامتی کونسل کشمیر کے حوالے سے ایک مجرمانہ خاموشی کا شکار ہے؟ میں امید رکھتا ہوں کہ حکومت پاکستان اس مسئلے کو اہمیت دے دے اور کشمیر کے لیے خاص کر ایک نائب وزیر خارجہ کا تعین کر لے، اور ہمارا ڈیمانڈ ہے کہ خاص کر ایک نقطے پر پاکستان میں OIC کا اجلاس بلانا چاہیے، اور وہ صرف اور صرف کشمیر کی ایجنڈے پر۔ انشاءاللہ تعالی آج عید کے دن ہے، میں اپنی قوم سے اپیل کروں گا کہ قوم کو چاہیے کہ عید سادگی سے منائیں اور زیادہ آنا جانا بغیر ضرورت کے بازاروں میں گھومنا پھرنا یہ سلسلہ نہیں ہونا چاہیے۔ میں اپنی قوم کو مشورہ دوں گا کہ سادگی کے کلچر کو اپنایا جائے، اور میں حکومت سے بھی مطالبہ کروں گا کہ اب بازار کھل گئے ہیں، مارکیٹ کھل گئے ہیں، لیکن جس طرح یورپی ممالک میں بھی بازار کھلنے کا ایک ٹائم ٹیبل ہے اور عشاء کے بعد تمام دکانیں اور مارکیٹس بند ہوتی ہے، ہمارے ملک میں بھی کوئی نظام ہونا چاہیے کہ صبح سے لے کر شام تک کاروبار ہو، اور اللہ تعالیٰ نے رات آرام کے لیے مقرر کیا ہے، تو جو طریقہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں بتایا ہے، اگر ہم بھی انہی طریقوں پر عمل کریں گے تو ہم انشاءاللہ تعالیٰ دنیا میں بھی کامیابی حاصل کریں گے اور آخرت میں بھی ہم سرخرو ہوں گے انشاءاللہ۔ سراج صاحب، PIA کافی عرصے سے سارے میں ہیں، اور 10 سال کی اگر بات کریں پچھلے، تو PIA واحد فلائٹ ہے جس کو سب سے زیادہ جو ہے حادثے کا شکار ہوئی ہے۔ تو آپ یہ سمجھتے ہیں کہ حکومت کو چاہیے کہ یہ قومی ایئر لائن کو بند کر دے جب تک اس کو اپ گریڈ نہیں کیا جاتا، تاکہ لوگوں کی نہیں، قومی ایئر لائن کو بند نہیں کرنا چاہیے۔ میں کہنا چاہتا ہوں کہ جن لوگوں کی کرپشن کی وجہ سے، جن لوگوں کی نااہلی کی وجہ سے، جن لوگوں کی بدتدبیری کی وجہ سے PIA تباہ ہوا ہے، ان کا محاسبہ ہونا چاہیے، ورنہ یہی PIA ہے، یہ دنیا میں ایک ماڈل اور ایک نمونہ تھا، اور ہماری اس PIA کے عملے نے دنیا کے کئی ایئر لائن کو چلنا سکھایا ہے، ٹریننگ دی ہے۔ اب وہاں انہوں نے تو ترقی کی، اور جو اپنا ادارہ PIA تھا وہ ناکامی سے دوچار ہے، تو آپ کس کس ادارے کو بند کریں گے؟ آپ پھر ریلوے کو ختم کریں گے، آپ PIA کو بند کریں گے، آپ اسٹیل مل کو ختم کریں گے۔ میں سمجھتا ہوں کہ اداروں کو بند کرنے کی بجائے جو نااہل لوگ ہیں اس کا محاسبہ ضروری ہے، اور جو کرپشن ہے اس کا راستہ بند ہونا چاہیے۔ سراج صاحب، آپ نے کہا مارکیٹوں کے اوقات کار حکومت کو اب طے کرنے چاہیے، اوقات کار تو عدالت طے کر رہی ہے، حکومت کیا آپ سمجھتے ہیں کہ اس کے اختیار میں ہے کہ یہ اوقات کار بھی طے کرے، SOPs کے اوپر بھی عمل درآمد کروائے؟ دیکھیں، اس وقت تو تمام اہم اور بڑے فیصلے یا عدالتوں میں ہو رہے ہیں یا اسٹیبلشمنٹ اس میں رول ادا کر رہے ہیں۔ آپ نے دیکھا کہ پلوامہ پہ حملہ ہوا اور پھر پاکستان پر بھی حملہ ہوا، اس وقت بھی سیاسی حکومت نے کوئی اجلاس نہیں بلایا، سیاسی جماعتوں کے سربراہان کو اسٹیبلشمنٹ نے بلایا۔ اب دیکھیں، کرونا وائرس کی اس وبا میں ایک بار بھی حکومت نے اپوزیشن کو نہیں بلایا،
اور शरीक मशवरा नहीं किया, तो चूँकि हुकूमत इस वक्त है भी और नहीं भी है, तो इसलिए फैसले अदालतों में हो रहे हैं और लोग अदालत की तरफ देख रहे हैं और हर मसले में लोग इस्टेब्लिशमेंट और या अदालत से एक्शन लेने का मुतालबा कर रहे हैं। आपको इल्म है कि ताजरों ने भी आर्मी चीफ को ख़त लिखा था। क्या ये एक सियासी हुकूमत के मुंह पर तमांचा नहीं था? लेकिन इसके बावजूद भी हमारी हुकूमत उसी तरह सो रही है और टस से मस नहीं हो रही है। तो यही वजह है कि सारे एसओपीज़ अब अदालतें तय कर रही है कि हुकूमत अपनी ज़िम्मेदारियाँ अदा नहीं कर रही है। सर ऐसा भी बताएगा कि जो जांच के मामले पर फवाद चौधरी साहब और मुफ्ती मुनीबुर रहमान साहब के दरमियान हुआ और जो एंड किया मुफ्ती मुनीबुर रहमान साहब ने कि वो हल्फन बताए फवाद चौधरी साहब के कितने रोज़े रखे, कितनी नमाजें पढ़ी, क्या एक मुफ्ती, क्या एक आलिम को ये राइट है कि अल्लाह और इंसान के पर्सनल मामले पे इतनी पब्लिकली बात करें? सर एक किसी का फर्दर सवाल यह है कि रात 11:30 किसी का फर्दर है, रात 11:30 बजे ऐलान किया गया, क्या ये शरीयतन सही है? क्योंकि आधे घंटे से ज़्यादा चांद नहीं होता। 10:30 देखिए, एक तो मैं ये बता दूं ना कि चांद पहली बार नहीं नमूदार हुआ है। जब से ज़मीन बनी है, ये कायनात वजूद में आए हैं, ये चांद उसी तरह बना हो रहा है और इसी तरह नमूदार। तो ये अगर कोई कहे कि ये मेरी बरकत से चांद कल नमूदार हुआ था, ये बात गलत। बाकी आज ईद का दिन है, खुशी की बात करें, मुबारकबाद की बात करें, और मैं महीना भर के रोज़े के बाद नहीं चाहता हूँ कि फवाद चौधरी साहब पे कोई तबसरा करूँ।